हिकिड़े ॾींहुं हिकिड़े उस्तादु पंहिंजनि शागिर्दनि खे हुकुम ॾिनो त जेको मूं वटि टे ॾींहं का सभ खां चङी शइ आणींदो तंहिंखे आउं टे मज़े जहिड़ा किताब ॾींदुसि जेको पाण अहिड़ी का शइ न आणे सघियो त जेके शयूं ॿिया सभु खां चङी सम्झी आणींदा तन मां ख़्यालु करे सभ खां चङी सम्झी ॿुधाईंदो तंहिंखे हिकिड़ो उम्दो किताब ॾींदुसि जॾहिं उहो टियों ॾींहुं आयो तॾहिं केतिरनि छोकिरनि खे के शयूं आणे कयूं हिकिड़ो शाहूकार जो पुटु आयो तंहिं हिकिड़े उम्दे हीरे जी मुंडी कढी उस्ताद जे अॻियां रखी जंहिंजे चमकाड़ी तजलो ॾिसी ॿिया छोकिरा हैरान थी विया सभिनी सम्झो त हिन जी शइ सभ खां चङी आहे ऐं इहो इनाम उन्हीअ खे मिलंदो ॿियो छोकर जो हलवाई जो पुटु हो सो हिकिड़े थांव में पिस्तनि जी बादामियुनि जी मिठाई जा कर्स सोननि वर्कनि लॻल हाणे पेश कया उन्हनि खे ॾिसी छोकिरनि जे वाति में पाणी अची वियो बल्कि हीरे जी मुंडीअ खां बि हिननि खे उहा शइ ज़्यादा पसंदि आई उन तरह केतिरनि ॿियनि छोकिरनि पंहिंजे पंहिंजे समुझार जुदा जुदा शयूं जे सुहिणियूं ऐं कमाइतियूं बि हुयूं से आंदियूं सभिनी खां पोइ हिकिड़े छोकर घेरे जो बचो आणे उस्तादु जे अॻियां रखो रखियो जो ॾिसी सभई छोकिरा खिलणी ठटोलियूं करणु लॻा उस्तादु हिन खां पुछियो त ही छा आहे हिन चयो त साईं आऊं कंहिं उम्दे शइ जी ॻोल्हा में अॼु सुबुह जो कंहिं पासे ते वियुसि ओचितो रस्ते में ॾिठुमि त हिकिड़ो शिकिड़ो झटि हणी हिन घेरे जे बच्चे खे वठी वञी वण ते वेठो ऐं पटे खाइण में हो मूंखे ॾाढो क्यास आयो भितर खणी हिन खे हणी उहो घेरो छॾायमि जो किरी पियो तंहिंखे खणी पाणी पियारे दाणो खारायुमि जॾहिं सामत में आयो तॾहिं अव्हांखे ॾेखारण लाइ खणी आयुसि त ॾेखारे पोइ में उॾाए छॾियांसि त वरी वञी पंहिंजे माइटनि सां गॾिजे ऐं हीअ बि ऐं हू बि ख़ुशि थियनि हीअ ॿुधी उस्तादु सभिनी शागिर्दनि खे चयो त हिन छोकर जे आंदड़ शइ सभ खां चङी आहे ॿियनि जूं शयूं लहज़े जे ख़ुशी ऐं लज़त लाइ आहिनि पर हिन जी शइ रहम ऐं हमदर्दी पैदा कंदड़ आहे ऐं दिलि में इख़लाक जी चङाई थी ॾियारे तंहिं करे सभिनी खां चङी आहे इहो वॾो इनाम उन शागिर्द खे ॾिनई ऐं नंढो ना ईनाम किताब जे बदिरां हिन उहा मिठाई छोकिरनि खे विरिहाए ॾिनी जो सभिनी उस्ताद खां अॻे संदसि पुछण ते चयो बराबरि उहो रहदिले जो कमु हीरे ऐं मिठाई ऐं ॿियनि शयुनि खां चङो आहे